न पाले थो परवर त पाले थो केर, संभाले नसो पोइ संभाले थो केर। खणी पाट मां विझे पेट में, नवन नालिन मां निकाले थो केर। कहिड़ी सूरत पूजी सूरत, साहब जोड़ियई सोणी सूरत। माण्हू बणियो मोती मूरत, पटले पाणी पाती पूरत। लिख लहज़े जंहिंमें लाह, नाह धणियरी का दरगाह। परवर ॾे थो पुट ऐं खीर, तूं थो पूजी पीर फ़कीर। वरहन खां जे गुज़रिया वीर, साह न आहे मंझ शरीर। सेकीअ विझंदा ॿिए में साह, नाह धणियरीअ का दरगाह। आं त ॾोहा रीडुगड़ो, कादिर करी मंझ को कम। दिलावर नाही दिल जो गम, अहमद खे जे आख़िर दम। नेमत कलमो कज निबाह, नाह धणियरीअ का दरगाह। सिंध जी उन अज़ीम हस्ती 19 जुलाई 1969 ईस्वी ते हिन फानी दुनिया खे अलविदा कयो। हाजी अहमद मलाह जी आख़िरी आरामगाह बदीन में आहे। संदसी वसियत मूजिब क़ब्र खे कचो रखियो वियो आहे।